अमलेश नागेश एक पिक्चर के 30 लाख से 50 लाख रुपया लेथे। और दूसरा, दू ठन टाकीज ला जो कमाई होही हफ्ता भर के, तेकर कमाई के पैसा ला वो खुद चूज करथे, कथे कि मोला ये टाकीज के पैसा के कमाई चाहिए। ये बता दाई, तोला कोन प्रोड्यूसर या डायरेक्टर बोलिस हे कि अमलेश नागेश ला 50 लाख मिलथे करके? ते प्रूफ करवा। सोशल मीडिया के सब मोर भाई बहिनी छत्तीसगढ़ के देखत हे वीडियो ला। अउ दूसरी बात, अमलेश नागेश बहुत मेहनत करे हे, ओकर पर्सनल मैटर हे, ओला कितना भी पैसा मिले। ते बता, तोला कितना पैसा मिलथे? का आप मन हा फ्री में काम करथो फिल्म इंडस्ट्रीज में? आप मन कितना पैसा चार्ज लेथो, ये बताओ मोला पहले। फिर अमलेश ला बोलबे। कोई भी कलाकार फ्री में काम नहीं करे मैडम, याद रखू। और दूसरी बात, अमलेश के बारे में ते का जानथस? अमलेश बहुत स्ट्रगल करे हे। अमलेश नागेश ह पहली पीपरछेड़ी में दुकान खोले रहिस हे, ओकर बाद वीडियो के साथ साथ वो ह स्कूल में जाके पोताई काम करे, पुट्टी काम करे, मूर्ति बनाए। यहाँ तक जब ओकर बच्चा के डिलीवरी होइस नयापारा राजिम में, वो पहुँच नहीं पा रहिस हे, जा नहीं पा रहिस हे। मोला मालूम है, वो हा शूटिंग में व्यस्त रहिस हे। अउ अमलेश लंबा रेस के घोड़ा हरे, वो कभी नहीं थके, वो भगते रही। वो बहुत खुददार व्यक्ति है, बहुत नेक दिल इंसान है। अउ हमन जानना चाहथन कि कौन डायरेक्टर बोले हे, कौन प्रोड्यूसर बोले हे कि अमलेश नागेश ला 50 लाख देथे करके, हमन ला प्रूफ करवा।